राज्य सरकाराचे खेळां आणि वेव्हार संचालनालय हांच्या वतीन 19व्या स्वातंत्र्यताय दिसा निमतान तिरंगा यात्रेचे आयोजन केले। पणजे फेरी धक्क्या लागसार खेळां आणि युवा वेव्हार खात्याचे सचिव संतोष सुखदेव हांणी बावटो दाखोवन ह्या फेरयेक सुरवात केली। पणजेचे मिनेजीस प्रांगणचा सभाघर ते कामपाल मेरेन ह्या फेरयेचे आयोजन केले। खेळा संचालक अजय गावडे हांणी ह्या कार्यावळी विशीं माहिती दिली। Tiranga Rally is part of the Ministry of Culture and even sports. We have directions to have celebrations of campaign of the Har Ghar Tiranga to commemorate, celebrate 79th Independence Day, and this is initiative तिसऱ्या वर्षात 2022 33 वर्ष चालू आसा। फाल्यां आमी आमचो इंडिपेंडन्स डे मनयतात आणि ताज्या म्हजे बरोबर आसा सेक्रेटरी स्पोर्ट प्रोफेसर आणि बाकीचे ऑफिसर्स की मुद्दाम आज तिरंगा पळयतात 200 मीटर लँड केन्ना first time we are having an event where you see a very 200 meter big landy tiranga the burgani dhalla so it's burgi NSS NCC cadets schulatli burgi so as a unique आम्ही आज प्रोग्राम केला टू कॉमेमोरेट अँड सेलिब्रेट इंडिपेंडन्स डे आणि मुद्दाम सगळ्यांमध्ये एक पॅट्रियोटिझमाची फिलिंग तिरंगाचा आमचो मान सन्मान वाडोवपाक आज मुद्दाम रॅली सगळ्यां खातीर करपा खातीर केला।